बहुत ज्यादा दुखे हे, ठेस पहुँचे हे। काबर? आप मन देखो। काबर मोर जिंदगी ला ऐसे बर्बाद करत हे मन? मैं तो एमन ला जानों भी नहीं, फिर काबर मोर इज्जत ला ऐसे उछालत हे? मुच मुच हाँसे, झर झर गिरे पानी। मोरे बरसा रानी रे, मोरे बरसा रानी। जय जोहार संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। अउ आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, बढ़थन वीडियो की ओर। वीडियो अगर आप मन ला पसंद आत होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जी हाँ संगवारी हो, शायद किरण जी ह भुला गिस होही, एक समय बोले रिहिस कि काबर मोर जिंदगी ला अइसे खराब करत हे मन ह। अब ये का हरे, आपे मन बताओ संगवारी हो। अब अइसना वीडियो में एकर जिंदगी खराब नहीं होही? आप मन ला पता होही, किरण चौहान जी ला छत्तीसगढ़ के छोटे बच्चा से लेके बुजुर्ग सब जानथे, काबर कि वो कोई पहचान के मोहताज नहीं है, हर बच्चा मन ओला जानथे। तो आवा बात करथन आज ओकरे बारे में। जहाँ तक आप मन वीडियो देखे हो संगवारी हो, झरझर गिरे पानी, पानी तो कम दिखत हे, बट रोमांस पूरा भरे हे। पानी बहुत ज्यादा हो चुके, नहीं, पानी बहुत कम है और रोमांस बहुत ज्यादा है। गाना तो बहुत अच्छा है संगवारी हो, गाना में कोई कमी नहीं है। गाना के बोल अलग, जैसे हमन बोलथन ना कि गाना कुछ तड़क भड़क रहिथे, ओकर हिसाब से वीडियो बनना चाहिए। तो गाना जब एकदम सिंपल और सादगी से भरे है सॉन्ग, तो फिर इस टाइप के बोल्ड नहीं दिखाना, इस टाइप के, बोले जाए, रोमांस नहीं दिखाना चाहिए रहिसे। जहाँ तक कि मैं हा वीडियो तो नहीं देखे रहेंव, लेकिन जब वीडियो जाके देखे हूँ ना, तो सबसे पहली मोर आदत है कमेंट पढ़े के, तो मैं कमेंट पढ़े हूँ तो फिर किरण चौहान जी के जो दर्शक है, जो मया दुलार करैया है, ओमन के मैसेज देख के लगत है कि ओमन किरण जी से नाराज है, अपन नाराजगी पेश करत है मैसेज द्वारा। अउ का है, जिस टाइप के देखना पसंद करत रहिथे जनता, उस टाइप के ही वीडियो देखना पसंद करथे। अब अचानक से इस टाइप के रोमांस भरे वीडियो, जो अभी तक एक भी वीडियो अइसना नहीं आए रहिसे किरण जी के, तो अभी देखिस तो शायद जनता ला अच्छा नहीं लगिस होही, एकर वजह से मोला भी वीडियो बनाना पड़िस कि मैं भी आप मन के सामने ये बात रखूँ। अब हमर छत्तीसगढ़ के मैं कोरियोग्राफर मन ला भी ये बोलना चाहत हूँ, पहले भी बोल चुके हूँ वीडियो में, कि गाना के हिसाब से अगर हीरो हीरोइन रखतिस, चलो कोई बात नहीं, हीरो हीरोइन है, लेकिन गाना बोल कुछ अलग है। गानी झरझर गिरे पानी, मोर बरसा रानी, इतना प्यारा वर्ड, इतना प्यारा शब्द है जो गाना में इतना प्यारा सजाए है सिंगर मन ह, तो गाना के वीडियो के सत्यानाश काबर कर देथे, मतलब इतना ज्यादा ओवर काबर दिखा देथे। मोर कहे के मतलब है, काबर इस टाइप के दिखाना नहीं चाहिए। जैसे कि हमर कल्चर के हिसाब से सादगी है, मस्त साड़ी पहन के वीडियो बनात हे, झरझर गिरे पानी, ठीक है, ओकर हिसाब से ड्रेसअप भी है, बहुत अच्छा है, वाइट ड्रेस से। लेकिन वीडियो इतना ज़्यादा रोमांस, गाना बोलत ही नहीं है कि तुमन ने वीडियो में रोमांस करो, लेकिन जबरदस्ती रोमांस दिखाए गए। मुच मुच हाँसे, झर झर गिरे पानी, मुच मुच हाँसे। अब ये जगह में मैं किरण जी ला बोलना चाहत हूँ, ओकर मर्जी है काम करना चाहिए ओला या नहीं, वो ठीक है, लेकिन गाना के हिसाब से पहली समझ लेना चाहिए कि वीडियो का बनत हे और गाना का बोलत हे, का करना चाहिए। तो नाम है बहुत ज़्यादा, सब इंसान ओला पसंद करथे, तो कहीं ना कहीं जनता ला नाराज करबे तो वही है ना कि देखना कम कर देथे, पसंद करना कम कर देथे, तो अपन खुद के जनता ला नाराज काबर? वीडियो में देखे रहे हों जेमे किरण जी अपन भाई के साथ, जैसे किरण चौहान जी है और काय ओकर भाई के नाम है करण चौहान, तो दोनों एक इंटरव्यू में बात करत रहिस हे, तो मैं किरण जी बोले रहिस हे कि मोला वीडियो बनात हों तो अपन सिर्फ भाई के साथ ही अच्छा लगथे। और जनता ये सवाल पूछे रहिस हे कि सिर्फ भाई के साथ ही वीडियो काबर बनाथस, अदर दूसरा हीरो के साथ भी बनाना चाहिए, काम करना चाहिए। तो किरण जी ये बोले रहिस हे कि मैं सिर्फ अपन भाई के साथ ही कंफर्टेबल हूँ और वीडियो मैं एकरे साथ ही बनाना चाहत हूँ, तो अपन भाई के साथ ही कंफर्टेबल हूँ करके बोलथे। तो मैं ये बोलना चाहत हूँ, अभी जो हीरो के साथ है, हीरो के साथ जो गाना करत हे, वीडियो बनात हे, तो ओमे कुछ ज्यादा ही कंफर्टेबल नहीं होगे किरण जी? झर झर गिरे पानी, करिया हे बादर, छाए हे घटा रानी। ज़्यादा ही नहीं खुल गए हे, एक लिमिट तक ज़्यादा अच्छा लगथे, जहाँ तक हमर छत्तीसगढ़ के कल्चर के हिसाब से बात करबो तो। तो रही बात अपन अपन मर्जी काम करे के, लेकिन देखे के नज़रिया से सबला हक हे कि अपन अपन बात रखे। बोल कितना अच्छा है, झर झर गिरे पानी, लेकिन झर झर पानी कम गिरत हे, वो समझदार। गाना के हिसाब से अगर वीडियो रहतिस त बहुत ज़्यादा अच्छा रहतिस। ये बोलत हे कि नाचना कूदना कम और रोमांस बहुत ज़्यादा। आज तक हमन सिर्फ किरण जी के सादगी भरा वीडियो देखे रहेन। बहुत ही पुराना सॉन्ग रहिस हे, जे गाना मन पूरा मिलियन क्रॉस करे करे, बहुत प्यारा प्यारा सॉन्ग हे, जेमे भरे पूरा कपड़ा पहने हे और सादगी बहुत ज़्यादा झलकत हे। बहुत ऐसे टाइप के वीडियो ओकर ऊपर ज़्यादा सूट करथे। तो किरण जी से मैं यही बोलना चाहत हूँ कि थोड़ा गाना के हिसाब से वीडियो बनाए तो ज़्यादा अच्छा रही। और बाकी जनता के ऊपर है, जनता से मैं ये बोलना चाहता हूँ कि आप मन के का राय है, आप मन का बोलना चाहो ये विषय में, का किरण जी ला इस टाइप के वीडियो बनाना चाहिए या आप मन पहले जैसे देखत रहे हो वैसे देखना चाहते हो? कमेंट करके बताओ। टेक केयर, बाय।